कहाँ गे सन्नी? सन्नी कहाँ गे? अपन डौकी लाए। वाले लाए। श्री राम श्री राम सीता। सीताराम। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम। राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम। सीताराम सीताराम। राम श्री राम श्री राम। हरि ओम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। श्री राम, श्री राम। सीताराम, सीताराम। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम। राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम। सीताराम रघुपति राघव राजा राम। ये सीताराम रघुपति राघव राजा राम। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम। राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम। राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम। सीताराम रघुपति राघव राजा राम। सीताराम रघुपति राघव राजा राम। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम। राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम। राम श्री राम श्री राम दशरथ प्यारे राम। राम श्री राम श्री राम कौशल्या दुलारे राम। सीताराम रघुपति राघव राजा राम। सीताराम रघुपति राघव राजा राम। सीताराम रघुपति राघव राजा राम। सीताराम। श्री गुरु चरण सरोज रज हो राम। निज मल मुकुर सुधारे हो रामा। बरनउँ रघुपति विमल जसु राम। जो दायक फल चारे हो रामा। बुद्धहीन तनु जानिके रामा। सुमिरउँ पवन कुमारे हो रामा। बल बुद्धि विद्या देहु मोहि राम। हरहु कलेश विकारे हो रामा। बोल बजरंग बली की जय। कइसे सुकुरदुम बइठे हव? कोई जय नइ बुलात हो? हाँ, अतेक बढ़िया। आज तुंहर गांव में राम कथा के बाद राम सत्ता घलो होवत हे। धन्य ये भाग। जेन ग्राम छाती के, अउ छाती कहे से ही लगथे फूले असन, लागथे नहीं? हैं? छाती कबे ततकी म लागथे फूले असन, हाँ? अपन गांव के नाम में। तो चलो, छाती फूलना चाहिए। जोरदार दोनों हाथ ऊपर करके जयकारा लगाओ। चलो, चलो, मैं देखत हों जेन जेन हा नी लगाही ना जयकारा तेला। चलो जोरदार, पहली ऊपर करो हाथ। ए ले। हाँ, लइका धरे हो ते मन मत करो भाई, काबर ढुले के डर रही। हाँ। बोल राजा रामचंद्र की जय। अजि मेरे प्रभु सिया राम का लाल निशान रहेगा राम। भारत की सरजमीन पर बस एक ही नारा गूंजेगा राम। जय सिया राम, जय जय सिया राम, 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 जय सिया राम, जय जय सिया राम। हर घर में बस एक ही नाम, जय सिया राम। हर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, जय जय। मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय सिया राम बोले राम। मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय सिया राम। अरे हर घर में बस एक ही नाम, जय सिया राम। हर घर में बस एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, जय जय सिया राम। मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय सिया राम बोलेगा। मेरा भारत का बच्चा बच्चा जय जय सिया राम बोलेगा। मेरा भारत का बच्चा बच्चा। मनोजवं मारुततुल्यवेगं राम जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं राम वातात्मजं वानराणामधीशं राम रघुपति प्रिय भक्तं वात जातं नमामि राम। ध्यान मूलम गुरु मूरति रामा। पूजा मूलम गुरु पदम रामा। मंत्र मूलम गुरुर्वाक्यम रामा। मोक्ष मूलम गुरु कृपा हो राम। मंत्र मूलम गुरुर्वाक्यम रामा। मोक्ष मूलम गुरु कृपा हो राम। प्रथम नमन उस देवी माँ को, जिसने 9 मास उदर में पाला, प्रसव का कठिन पीड़ा सह करके माँ हमको बाहर निकाला। द्वितीय नमन उस पिता को, जिसने अपने अधिकार का अन्न खिलाया। तृतीय नमन राजा रामचंद्र को, इस जहां में हमें लाया राम। गुरु की श्रद्धा क्या है प्रभु जी, जीना हमें सिखाया राम। गज बदना अरे हाँ गजानन करूँ मैं वंदना राम। अरे हाँ गजानन करूँ मैं वंदना राम। ए गौरी के ललना राम। अरे झूले हे दोलना। अउ देवत हौं नेवता आज राम। सिया राम राम रामा हो सिया राम राम रामा, सिया राम राम रामा हो सिया राम राम रामा। ए रामा भजो सिया रामा भजो सिया रामा भजो। ए रामा भजो सिया रामा भजो सिया रामा। ए गौरी के ललना झुलही ललना दे बर नेवता आए। ए गौरी के ललना झुलही ललना दे बर नेवता आए। ए गौरी के ललना झुलही ललना दे बर नेवता आए। गौरी के ललना दे बर। अरे भरे सभा में आके गजानन, भरे सभा में, अरे भरे सभा में आके गजानन, हे गिरिजा के, ये गौरी के ललना। जय हो, जय हो, जय हो, तोर गौरी के ललना झुलही ललना। हे सिया राम राम रामा हो, सिया राम राम रामा, सिया राम राम रामा हो, सिया राम राम रामा। ए रामा भजो सिया रामा भजो। अरे माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला राम, माता तोरे, ए माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला राम। पिता हे शंकर भोला महादेव, पिता हे शंकर भोला राम। अरे भरे सभा में आके गजानन, भरे सभा में, भरे सभा में आके गजानन, हे गिरिजा के लाल राम गौरी के ललना। जय हो, जय हो, जय हो, तोर गौरी के ललना। जय गौरी के ललना। गौरी के ललना झुलही ललना दे बर नेवता। क्या हुआ? दर्शन पाए ए दिन हमन राम, अरे आए हे भगवान, माया पीरा के चिन्हिया बन के आए सियान। लिपव रे संगी राम अंगना दुआरी, लिपव रे संगी अंगना दुआरी, दीना जलाबो राम। लिपव रे संगी अंगना दुआरी, दीना जलाबो राम। ओ, आ, ओ, आ, ये मानव मानती संगी चौका पुरावव जी, लिपव अंगना दुआरी, दियना जलावव राम। लिपव अंगना दुआरी, दियना जलावव राम। जय मानव मान चौका पुरावव जी। हे रामा भजो सिया रामा भजो सिया रामा भजो सिया राम। ए, ए, रामा भजो सिया रामा भजो सिया। ए रामा हो रामा भजो। हाँ, आए हे पहुना घर मा बन के भगवान जी, परघौनी करव सुघर बाजय निसान राम। ए हे, आए हे पहुना घर मा बन के भगवान जी, परघौनी करव सुघर बाजय निसान राम, परघौनी करव सुघर बाजय निसान राम, परघौनी करव सुघर बाजय निसान राम। घर के दुआरी म लोटा, घर के दुआरी म लोटा, पानी मड़ावव जी, लिपव अंगना दुआरी, दियना जलावव राम। लिपव अंगना दुआरी, दियना जलावव राम। रामा भजो सिया रामा भजो सिया रामा भजो सिया राम। ए, ए, रामा भजो सिया, रामा भजो सिया राम। ए, रामा रामा हो रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा हो रामा भजो, रामा भजो सिया राम। ए रामा हो रामा भजो, रामा भजो सिया राम। रामा हो रामा भजो, रामा भजो सिया राम। बड़ा ही आनंद के बात हे दाई, बड़ा ही धन्यता के बात हे सिया राम। पावन पुण्य धरा धाम ग्राम छाती कहे सिया राम। वास्तविक में दाई अतका जगह घूम गेंव, छातीच के आदमी मन के छाती हे सिया राम। ईमान से छत्तीसगढ़ ला घूम के देख ले, कोई कर छाती नहीं मिले, बोदच कर छाती हे कथे सिया राम। आज दाई पवित्र भुइयां सिया राम, जिहां के माटी म दाई आज भगवान के अमृतमयी कथा होवत हे कहे सिया राम। धन्य हे दाई ये भुइयां ला सिया राम, जिहां के माटी में आज जेन जन्म धर के भगवान के अमृतमयी कथा ला पान करत हन कहे सिया राम। अइसन पावन माटी ला थोड़ा इको कम करबे, सादर प्रणाम करत हों कहे सिया राम। आज मैया हो सुंदर आप मन के बीच में कथा कहे के सौभाग्य बने हे कथे सिया राम। हल्का से इको कम करना, इको ला। ए, हेलो। आज सुंदर सौभाग्य बने हे कहे सिया राम। जेन पावन माटी के दाई, आज जम्मो दान दाता के श्री चरण में सादर प्रणाम निवेदित करत सिया राम। जेकर प्रसादे ले ये मन सजे हे कहे सिया राम। आवव मैया, ये जीवन में का रखे, कुछ नहीं हे सिया राम। हाँ, कुछ नहीं हे। खाना, कमाना, सोना, त अतका काम ल पशु घलो कर लेथे सिया राम। त मनखे अउ पशु में अंतर का हे कथे सिया राम। वास्तविक दाई, ये संसार में जतना जीव जन्म धर के आहे 84 के चक्कर में सिया राम, केवल कर्म ला भोगे बर आहे कथे सिया राम। एकमात्र मनुष्य हे जे कर्म करे बर आहे दाई। त हमर कर्म होना कइसे चाहिए? जेमे बाबा तुलसीदास जी किहिस कथे सिया राम। काबर राम कथा ला समझ सकथे वो मनुष्य हे, अउ दूसरा जीव समझ जाही दाई? हैं? कोनो बता दे, दूसरा कर ज्ञान हे का? हैं? सिर्फ मनुष्य जान सकथे, दूसरा जीव हे तउन नइ जाने। हाँ, नित कोनो दाई बता देव, हमर घर के भैंसा मन सूत के उठथे त बड़े फजर ब्रश घस के भूसा खाथे कथे सिया राम। खाथे वो छाती में, पहिली ब्रश घस ले लेन कथे। हाँ, नइ खाय नी। अउ एक बता देव, कोनो करके तुंहर गांव में कुकुर मन बइठे रथे, तइसने गोठिया देबे त हाँस देथे? हाँसथे? हैं? हाव कथे, कते कुकुर हाँसथे, जा धर के लाबे कथे सिया राम। वास्तविक कहा तो मनुष्य कर वो गुण हे, त वो गुण के सदुपयोग करन सिया राम। वो कइसे? वास्तविक में जेन जन्म ला धर के आज बाबा गोस्वामी तुलसीदास जी लिखिस श्रीमद् रामचरित मानस के बारे में कहे सिया राम। जेन कथा हे दाई केवल प्रयोग के कथा हे सिया राम। ये रामचरित मानस काय चरितार्थ के कथा हे कहे सिया राम। वास्तविक बाबा जी लिखिस एकरे सेती, गावहि वेद पुराण 18, छहो शास्त्र सब ग्रंथन को रस। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, अउ जतना भी संसार के वेद पुराण हे, तेकर कोई निचोड़ हे, त वो केवल अउ केवल राम कथा हे कथे सिया राम। अउ अइसन कथा होथे कहाँ किहिस दाई? हाँ, अइसन कथा होथे कहाँ? त उहाँ होथे, जिहाँ कम से कम पुण्य रहय कथे सिया राम। कइसनहा पुण्य? कइसना पुण्य वो? जिहाँ अश्वमेघ, 100 अश्वमेघ यज्ञ में पुण्य जिहाँ कमाय रथे, ओला केवल एक झन इंद्र के प्राप्ति होथे सिया राम। एक पद इंद्र के, अउ जिहां 100 झन इंद्र के बराबर पुण्य रहय सियाराम, उहां एक ठन मंदिर के निर्माण होथे दाई, एक मंदिर के सियाराम। अउ जिहां 100 मंदिर बरोबर पुण्य रहय, उंहचे अइसन राम कथा होथे कथे सियाराम। धन्य हे ये गांव दाई, धन्य हे इहां के नर नारी कहे सियाराम। आप सबो के बीच में दाई कोन गांव रथे गा? त आप सबो झन तो जानत हो। हैं? तुंहर गांव डाहर ले रोज आना जाना रथे, खाल्हे गांव वाला हरन, तुमन छाती हरो, हमन ओकर नीचे वाला हन सियाराम। चलो, आप मन के बीच में कथा प्रसंग रखे बर जात हंव, श्रीमद् रामचरित मानस के कथा ए कहे सियाराम। जेन कथा ला दाई आज पति अउ पत्नी के बीच में चर्चा होवत हे कहे सियाराम। दशरथ जी महाराज रहय दाई, आज कैकेयी के बीच में चर्चा करत हे कहे सियाराम। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। ला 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 राम। रामा भजो रामा सिया राम, लखन सिया राम, भरत भैया राम। रामा भजो रामा सिया राम, लखन सिया राम, भरत भैया राम। रामा भजो रामा सिया राम, लखन सिया राम, भरत भैया राम। ला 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 ला। ए ला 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 ला। ला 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 ला। ला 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 ला। राम सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। अरे गुनी गाले रामा सिया राम, सिया राम, सिया राम। ए प्रभु गुनी गाले रामा सिया राम, सिया राम। ए रामा भजो रामा सिया रामा, सिया राम हो रामा। सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। हरि गुनी गाले रामा, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। प्रभु गुनी गाले रामा, सिया राम, सिया राम, सिया राम। हे रामा भजो रामा, सिया रामा, सिया राम हो रामा। रामा भजो रामा, सिया रामा, सिया राम हो रामा। रामा भजो रामा, सिया रामा, सिया राम हो रामा। रामा भजो रामा, सिया रामा, सिया राम हो रामा। रामा भजो रामा, सिया। हाँ, ये किसम के रामा, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। बाते बतावंव रामा, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। अउ सुन लिहू दीदी कथों रामा, सिया राम हो रामा। रामा भजो। एक दिन के बात हे दाई, भगवान शंकर हे तौन मैया बर के छइहां में बइठे रहय कथे सिया राम। माता भवानी पार्वती बगल में बइठे हे। माता भवानी भोलेनाथ भगवान ला कथे, भोला, जेला अजन्मा कथे सियाराम, जेला अविनाशी कथे सियाराम, जेला पारब्रह्म कथे कहे सियाराम। आज वो भगवान कौशल्या के गोदी में काबर आइस महाराज? इही ल बताते कथे सियाराम। वास्तविक में भोलेनाथ कथे, निच्चट लेड़गी हस वो। हाँ, निच्चट लेड़गी हस। वास्तविक में दाई, पति अउ पत्नी काला कथे? वो विश्वास के नाम, विश्वास के नाम हे पति अउ पत्नी। कइसना विश्वास? जइसे रंग के दूध अउ पानी, दूध अउ पानी, 1 लीटर दूध में 1 लीटर पानी ला डाल दे, अउ कतको पढ़े लिखे साइंटिस्ट कर लेग जा, अउ ओला कहि देख, ये दूध अउ पानी ला अलग कर दे कथे सियाराम। कर डरही दाई, कोई कर दिही छाती में? एक आ जा, वाह, मुड़ी ल हलाथे, कर डरही, कोन करही लेत आवे कर कथे सियाराम। दूध अउ पानी ला अलग कर दिही? हाँ? कतनो बड़े साइंटिस्ट आदमी आय, अगर दूध में पानी मिला ते अलग करके बताय कथे सियाराम। वास्तविक वो होथे पति अउ पत्नी दाई, अउ उही में कोनो संशय आ जाय, संशय काला कथे? खटाई के नाम कथे सियाराम। अब वो खटाई कइसने हे वो? जइसे कोनो दाई पति पत्नी में लड़ाई हो जथे, उही खटाई हे, तब वो दूध में कोनो एक बूंद नींबू के खटाई पड़ जाय, त दूध के दूध अउ पानी के पानी हो जथे कहे सियाराम। वो हरे पति अउ पत्नी सियाराम। हाँ, उही ल कथे पति अउ पत्नी विश्वास के नाम। पति के बात ला पतियाय वो पत्नी हे, अउ पत्नी के बात ला पतियाय वो पति हे कथे सियाराम। आज भगवान शंकर अउ माता पार्वती, पार्वती ल किहिस निच्चट लेड़गी हस वो, काबर? अरे राम जनम कर अरे हेतु अनेकारा, कारण पुनीत एक तू एका कथे सियाराम। राम जन्म के कई कारण हे, लेकिन ते कते कारण ला जानना चाहत हस? कते कारण ला जानना चाहत हस? तब माता पार्वती किहिस, दाई, जे सच्चिदानंद ब्रह्म हे, जे जगत व्याप्त हे, आज वहू ला ये संसार में आइस त 14 साल बनवास जाना काबर पड़िस कथे सियाराम। माता पार्वती के बात ला सुने दाई, भगवान भोलेनाथ कहे बर जावत हे उहाँ, ध्यान लगा के सुनबे कथे सियाराम। भगवान शंकर रहय ते दाई कथे, एके समय के बात हे रामा, मैया बोलन गा लागे हो राम। सुन लेबे मोर कहना ला दाई, ये बतावन गा लागे हो रामा। भजो रामा भजो सिया रामा, भजो रामा भजो सिया राम, भजो रामा भजो सिया रामा, भजो रामा भजो सिया राम। एक दिन के बात हे, राजा दशरथ रहय मैया, राज दरबार में बइठे हे दाई। जम्मो प्रजा राजा दशरथ के जय जयकार करत हे कहे सियाराम। एक बार सब सहित समाजा अउ राज सभा रघुराज बिराजा कहे सियाराम। राजा दशरथ राज दरबार में बइठे रहय। अउ राजा दशरथ आय कोन दाई? राजा दशरथ वो ज्ञानी हे, प्रजा मन कहाथे, धर्म के रक्षा करने वाले राजा की जय हो, प्रजा के पालन करने वाले राजा की जय हो। आज राजा दशरथ के जय जयकार करत रहय दाई। काबर? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी। राजा दशरथ वो हरे, जे पांच ज्ञानेंद्रिय अउ पांच कर्मेंद्रिय ला बस में रखे, ओकरे नाम दशरथ हे। आज हमू मन कथन दाई, हमरो घर राम काबर नी आय, त दशरथ बन न जी। हाँ, दशरथ बन पहिली, तब राम आही। त कहाँ त ददा, ये त अपन आप ला हम सुधारना नहीं हो, लइका सुधर जा, कब वो सुधर जाही। पहले अपने आप को सुधारो। अब आप तो मंगलू राम और सुखराम हो, तो कहाँ से तुम्हारे बेटा झोलटू राम नहीं होगा? कथे सियाराम। वास्तविकता अपने आप को सुधार कर चलो, तभी दशरथ बन सकते हो। कथे सियाराम। आज वो राजा दशरथ समझ गे सियाराम। अउ वास्तविक दाई, आज के संस्कार ला देख, लोग लइका हे तउन केवल और केवल जिद में जी रहे हैं, जिद में। कोई तन से दुखी, कोई मन से दुखी, कोई चिंता चित चतुराई से। अरे थोड़ा थोड़ा सब दुखी, बस सुख है राम रघुराई से। हर व्यक्ति ला दुख हे दाई, कोई बता दे, चलो छाती में, मोला कोई तकलीफ नहीं हे गा, अइसे कहि के देख, कोई बहू से परेशान हे, कोई बेटा से परेशान हे, त कोई करजा म परेशान हे, त कोई मउत के मारे परेशान हे, त कोई घर बनाए बर परेशान हे। कथे सियाराम। ईमान से दाई, हर आदमी के अंदर दुख बसे हे, लेकिन जीना हे। आज ये संसार में आहन दाई, बिना दुख के सुख के प्राप्ति होने वाला नहीं हे। कथे सियाराम। सबसे पहले अपन आप में विचार करके देखन सियाराम, एकरे सेती कथंव, आज के लइका मन ला सुधारना हे, तब देख लइका ला घलो भगवान के प्रति लगन लगाना पड़ही। अरे नाती कहे बबा ला, कइसे जिनगी पहाही राम, हरि नाम के बिना ग बबा, अरे जिवरा हा दुख पाही राम। आज के बाद देख ले, अरे बबा ल कोई नाती नी पूछे, कइसे करबो कहिके, काबर होशियार हे, मॉडल जमाना हे दाई। आजकल देख ले, बोचकहा पैंट अउ कुकरा कटिंग में फुर्सत नहीं हे, त लइका मन कहाँ सुधरही बता। तभो ले हम लइका ल सुधार नी सकन, लइका ल नी कहन, दबा नी सकन दाई। अब आजकल देख ले दाई, उसने ला नोनी मन घलो पसंद करथे, जेकर चकला चकला कटिंग हे, रेल पटरी बनाए रथे। कथे सियाराम। एकरे सेती कथंव, अरे बबा कहे नाती ला, कइसे जिनगी पहाही राम, हरि नाम के बिना ग संगी, जिवरा हा दुख पाही राम। काकी, अरे हो रे हो, तोर सुंदर काया हरि बिना बिरथा हे राम। हाँ रे हाँ, तोर उज्जर काया हरि बिना बिरथा हे राम। हो, आ, ए हो, आ, ए हो, आ, हो, आ, राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम सिया राम। ए, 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 ओ रे हो, तोर सुंदर काया हरि बिना तरसे राम। ए हो रे हो, तोर उज्जर काया हरि बिना तरसे राम। ए हो, आ, ए, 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 हो, आ, ए हो, आ, हो, आ। देखो, राजा दशरथ समझ गे का कारण हे। आज राजा दशरथ कथे जय जयकार बोलाथे भैया, त तीन चीज ला ध्यान में रखना चाहिए राय। पुष्प के हार, प्रशंसा के बौछार अउ बार बार नमस्कार। जे आदमी समझ गे, वो जान डरथे दाई। आज राजा दशरथ समझ गे, कारण का हे? आज राजा दशरथ मंत्री ला कथे, जा तो भैया दर्पण ला धर के आबे कथे सियाराम। मंत्री रहा ते दौड़त दर्पण बर चल दिस दाई, जइसे दर्पण बर गिस, दर्पण ला धरत रहय, मंत्री के मन में संशय हो गे। अउ संशय का हरे वो? काय दाई, मन में जहां खटास आ जाए वो संशय हे सियाराम। ए दर्पण ला करही का, त दर्पण काय कहिके सोचे लग गे कथे सियाराम। अउ ये संशय जइसे कोई लइका एकर बइठे हे, अब उठ के जही गली गली ये दे रेंगत हे, बइठे बइठे होते करा, वहां कर गिस त वो ठेला वाला भैया मन वो देख के हाँस दिस ना, त लइका ल संशय हो जाथे। काबर? अरे अतक तो ले आ, कोई नहीं हाँसिस। अरे ठेला करा आंव, पीछू करंव, तान काबर हाँस दिस? पीछू डहर लहुट के देखथे, मेरा पैंट फटा हुआ है क्या, कथे सियाराम। वास्तविक में दाई संशय हो जाथे। कोन ला? मंत्री ला। मंत्री रहय ते विचार करथे, राजा दशरथ दर्पण ला मंगइस काबर? ये दर्पण हरे का? वास्तविक में दाई, छाती वाला दीदी मन बताओ, छाती वाली हो, रोज दर्पण देखथो कि नहीं देखो? हैं? कोन कोन देखथो? सब झन देखथो ना रोज दर्पण? त दर्पण हरे का ले बताओ? का हरे दर्पण हवो? चेहरा हरे? आईना? त ओ दोनों में अंतर का होइस कथे सियाराम? आईना अउ दर्पण में अंतर का होइस कथे सियाराम? जानना जरूरी हे दाई, रोज हम दर्पण देखथन, लेकिन दर्पण हरे का? हाँ, नी जाने ते बड़ा विचित्र होथे। कई झन आदमी ल कतको समझा, एक झन आदमी इसने लोटपोट ले पिए रहय, नशा में रहय दाई, अब प्यास मरत रहय, प्यास मरत रहय, तब होटल कर गिस, होटल कर, अब होटल वाला ल जाके कथे, "भैया पानी देते," त होटल वाला किहिस, "उही गिलास में माड़े हे," किहिस सियाराम। तब वो कहे, "गिलास कहाँ हे?" त गिलास टेबल में हे जी, उही टेबल में गा। त टेबल कहाँ हे, कहे? टेबल होटल में। त होटल कहाँ हे, कहे बता? होटल छाती में। त छाती कहाँ हे? तोला पीना हे त नहीं पीना हे, किहिस सियाराम। त होटल कहाँ हे कि त छाती में। त छाती कहाँ हे, कहे बता? छाती कहाँ हे? अरे छाती धमतरी जिला में। धमतरी जिला कहाँ हे? रायपुर में। रायपुर कहाँ हे? छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ कहाँ हे? दिमाग खराब हो गे, कनपट ला दूं कथे सियाराम। हाँ, छत्तीसगढ़ में। अब वो पूछते जाय, छत्तीसगढ़ कहाँ हे? भारत में। भारत कहाँ हे? विश्व में। विश्व कहाँ हे? पानी में। पानी कहाँ हे? त गिलास में, तोर आँखी ल देख कथे सियाराम। वास्तविक में दाई कई झन ला कतको समझा, समझे नहीं आय कथे सियाराम। दर्पण हरे का? आईना कथे ना, आईना नो हे दाई, आईना हरे, लेकिन दर्पण के दो स्वरूप हे सियाराम, एक बाह्य अंग अउ एक होथे अंतः अंग। अउ काला कथे दाई? सत्य ला। दर्पण का हे? सत्य हे, कभी झूठ नहीं बोले। नी छाती वाली एक आध झन दाई मन बता देव, मैं दर्पण देखेंव गा, मनटोरा दिखत हे कथे सियाराम। हाँ, नी त कोनो दाई बता दे, मैं दर्पण देखथों त कुछु नहीं दिखे गा, नहीं दिखही दाई। दर्पण कभी झूठ नहीं बोले, जइसने हे तइसने बताथे कथे सियाराम। राजा दशरथ समझ गे दर्पण सत्य हे सियाराम। आज दर्पण ला देखथे कहे सियाराम। त दर्पण देखे से अभिमान घलो होथे दाई। हाँ, घेरी बेरी दर्पण देखना तोला अभिमान हो जाही। हाँ, वो कइसे? कोनो दाई ताजा ताजा ब्यूटी पार्लर गिस। हाँ, सुनो दाई, कोनो दाई हा ताजा ताजा ब्यूटी पार्लर गिस। अब आजकल तो ब्यूटी पार्लर में जाथे ना, बिरोनी घलो नहीं बाँचत हे कथे सियाराम। ईमान से कहाथों, गाँव गाँव के बात हे, तुंहरेच गाँव के नहीं, हर गाँव के बात हे कथे सियाराम। ब्यूटी पार्लर ले आथे, मार सज धज के एकदम क्रीम पाउडर लगा के घर में दर्पण के आगू में खड़े होगे कथे सियाराम। दर्पण के आगू में खड़े हो कइसे देखिस, क्या फाइन लग रही हूँ कथे सियाराम। हाँ, वाओ, कितना फाइन लग रही हूँ, मेरे जैसे ब्यूटीफुल छाती में कोई नहीं है कथे सियाराम। बिल्कुल अभिमान हो जथे दाई, अउ नी देखबे त धोखा घलो होथे। हाँ, वो कइसे? नी देखबे त धोखा होथे। कोनो दाई हा राम सत्ता होवत हे, उत्ता धुरा में फेयर एंड लवली पाउच ल अइसे निकालिस अउ हाथ में रख के उत्ता धुरा रमंज के लगा डरिस, कथे सिया राम। लगा डरिस दाई, दर्पण देखे बर भुला गे। आगे करा बगल वाली दीदी कहत, फलानी बने चुक ले दिखत हे, दिखे बर। फेर एक कन दर्पण ला देख लेतिस ते का होतिस? त ओकर बगल वाली कथे, तोला कहत हों नी देखे दा। अरे देख लेतिस ते का होतिस? काबर? ओकर आँखी म चिपरा हे, कथे सिया राम। त ईमान से दाई, दर्पण नी देखबे, धोखा घलो होथे। दर्पण देखना मने आत्मनिरीक्षण करना। आज राजा दशरथ जइसे दर्पण ला देखिस, का दिखत हे कहे सिया राम। जइसे दर्पण ला देखिस राजा दशरथ, श्रवण समीप भए सीत केसा राम, अउ मनहि जरठपन देउ उपदेसा कहे सिया राम। राजा दशरथ ला उपदेश देथे दर्पण रहय ते राजा दशरथ समझ गे, आज मोर चौथापन आ गे। अयोध्या वासी मन कहत हे, राम राजा कब बने? राम ला सुरता करत कथे, राम, ए राम, प्रभु तोरी सुरता रामा तोरी सुरता, दिन राति सतावै राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए राम। ओ राम, ओ राम, ओ ला ला ला, ला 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 ला। राम सिया राम, राम सिया राम, राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। हे राम भजो सिया राम, भजो सिया राम, भजो सिया राम। प्रभु तोरी सुरता, राम तोरी सुरता, प्रभु तोरी सुरता, राम तोरी सुरता, दिन रात सतावै राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए राम। प्रभु तोरी सुरता, राम तोरी सुरता, प्रभु तोरी सुरता, राम तोरी सुरता, दिन रात सतावै राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए राम। राम भजो राम सिया रामे हो राम, राम भजो राम सिया रामे हो राम, राम भजो, राम भजो, राम भजो सिया राम। राम भजो राम सिया राम भजो राम, राम भजो राम सिया राम। ए तोरी बिना ये मोरे रामा, रामा भजो सिया राम। ए तोरी बिना में ये मोरे रामा, रामा भजो सिया राम। राम, राम सिया राम। अरे तोरी बिना ये मोरे रामा, रामा भजो सिया राम। ए तोरी सुरता मा ये मोरे रामा, रामा भजो सिया राम। प्रभु तोरी सुरता, रामा तोरी सुरता, प्रभु तोरी सुरता, रामा तोरी सुरता, दिन रात सतावै राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए राम। मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना। ए मोला बइहा बनाए राम, प्रभु तैं दीवाना बनाए राम। आज मैया राजा दशरथ समझ गे, गुरु के शरण में चल दिस सिया राम। गुरु के शरण में जाके गुरुदेव ला कथे, गुरुदेव, आज अयोध्या वासी मन चाहत हे राम ला राजा देखना। तब गुरुदेव कथे, जा बेटा, अयोध्या में जाके राम ला राजा बना दे। कहि सियाराम। भगवान के श्री चरण कमल में हमर बड़े भैया राम कुमार के तरफ से कहि सियाराम। भगवान के श्री चरण में सादर दाई अर्थदान 500 रुपया करे हे, कहि सियाराम। जइसे दान करे भैया, भगवान सदा कल्याण करे, अन्न धन गौ लक्ष्मी दे। जम्मो दाई ददा मन से मोर एक बार निवेदन हे, एकर सम्मान में जोरदार ताली बजाओ, कथे सियाराम। ए बो, कछन के करही कर तो कतो एक बार जोरदार तो बजाओ, कथे सियाराम। हाँ, कोन कोन नी बजात हे, इहाँ देखत हो या। हाँ, अउ पइसा घलो दू भई, आज आखिरी दिन हे, कथे सियाराम। अब पइसा नी दू त हमन जादा बेर ले नी चलान। हाँ, अहू बता देथन। काबर? तुमन तो बस बइठे भर रहू, मजा लेके जहू, कूद कूद के हमन नाचबो, दुख हमन पाबो, कथे सियाराम। काबर? हमर मन कर झांकी वाकी नइ हे दाई। झांकी वाला रतिस त बेंदरा भालू देखातिस, तेमे खुश हो जातेंव, कथे सियाराम। अब हमन सादा सादा मंडली वाला निसने जजरंग जजरंग। पहिली राम कुमार भैया के मंडली देखे रहेव? कोन कोन देखे रहेव? हाथ उठाव, कथे सियाराम। बस पांच झन दिखत होही लटपट। अतका बड़ छाती में पांचे झन देखे हव? हैं? राम कुमार के मंडली कोन कोन देखे रहेव? बने हाथ उठाव। सुखराम इतना नाचे, इतना नाचे, पूछ मत, ओकर गोड़ ह ए पार ले ओ पार फेंका जाय, कथे सियाराम। हाँ, ओकर मंडली ल हमन देखन भाई, ओकर गाना फेवरेट रहय, बर पीपर कस छइहां मोला बना देते राम। भैया गाना गाय, हाँ, राम कुमार भैया। अउ कोनो बइठ मोर छांव मा जुड़ा लेतिस ना। कोन कोन देखे रहेव दाई ओकर पार्टी ल? हाथ उठा, चलो जोरदार। ए ले, होगे ना, रात भर रमायन पढ़े राम सीता भाई बहिनी, कथे सियाराम। हाँ, जानबूझ के घलो कोई नइ उठात हे, देखना। हाँ, अइसनेच मंडली रहिस, सादा मंडली चलाय भैया, जोरदार मंडली। जेन मंडली हमन ओ समय देखेन भई, अउ हमरो मंडली, ओकरे मन के सब देखे सीखा, हमू मन मंडली चालू करेन। पहिली के भैया मन मंडली चलात रहिस, कहे सियाराम। अइसे ग्राम छाती में नामी मंडली रहिस राम कुमार भैया, परदेसी राम भैया, जे मन जाय मंडली में, कथे सियाराम। सुखराम भाई रहिसे, भोज भाई रहिसे, आप सबो जानत हो, दिनेश दीवान, कथे सियाराम। जिकर मन के नृत्य ला देखते वास्तविक में दाई भयंकर नाचे भई, ओ समय चारे झन नाचे, अखिलेश के मजा ही हे, कथे सियाराम। हाँ, अभी भी मैं देखथों अखिलेश असन बजकरी नी पास, ओ जेकर पही तइसने बजा देथे, कथे सियाराम। खतरनाक। पहिली का हे दाई, अइसन सेटअप घलो नी रहय। नी रहय नी गा। पहिली कोई सेटअप नी रहय। एक ठन अइसे तावा वाला लगा दे, लट्टू बरोबर अइसे लगे रहय। अब आजकल तो हमन ही सेट करना जी, आवाज कम पड़त जी। लेकिन ओ समय उसन नी रहय दाई, तावा वाला रहय। कई जगह लाइन नी रहय, कथे सियाराम। एक घांव हमन गे रहन धनबुड़ा, भैया मन घलो गे रहिस, महूं गे रहेंव धनबुड़ा में। लाइन गोल होगे, बिना लाइन में चलत रहय, कथे सियाराम। हाँ, आजकल के मन तो बंद कर देबो, लेकिन ओ समय नहीं, लाइन रहय मत रहय, चलना हे मने चलना हे, कथे सियाराम। अब हमरो कर झांकी रहितिस त हमू कतेन छाती वाली दाई मन ला, चल रे, एकाध ठन बेंदरा ला कुदा, कथे सियाराम। नहीं त एकाध ठन शेर भालू ला, बाघवा ला अइसे चिल्लान दे कथे, तब खुश होही, कथे सियाराम। नहीं हे दाई, हमन गे रहन इसने गा, बड़े-बड़े झांकी मंडली घलो रथे जगह-जगह। तुम्हरो गांव आए होही देखे हो, मानपुर मोहला, मिर्चे, मिर्चे जानथो? मानपुर मोहला, मिर्चे, कन्हारपुरी, अइसे-अइसे मंडली हे, जेला देखबे ना दाई, त ओकर झांकी हा ए लट्टू मन ले अउ ऊपर रथे, कहे सियाराम। हाँ, इतना बड़े-बड़े राक्षस देखाथे, अउ ओकर बीच में अभी गे रेहेन हमन चारा म। अउ चारा म पहला इनाम 10,000 रहिस दाई, 10,000। हमर डाहन तो वो सबो कार्यक्रम निपट जही कही 10,000 में, कथे सियाराम। पहला इनाम 10,000 रहिस, दूसरा इनाम 7,000, तीसरा इनाम 5,000, कथे सियाराम। पूरा हमर छत्तीसगढ़ के नामी नामी टीम आ रहा है, एक से एक टीम। अउ हमन देखथन दादा, का हरे रे? त ओमन 35 से 40 आदमी रहय, हमन 12 झन कथे सिया राम। तब सोचे ओमन, हाँ, एमन का देखई, चल मंटोरा, झर्रा धुर्रा ल घर जाबो कथे सिया राम। काबर बड़े बड़े ट्रक ट्रक वाला मंडली ल देखत त हमर असन ल कोन देखतिस गा? सब उसने कहा है, त मैं कथों मास्टर, आन साल हमन आबो त कइसे किया जाए? त हमर मास्टर कथे, "उमन झांकी बनाते न का जी?" कहिस सिया राम। त मैं कथों, "कइसने वाला झांकी?" त उही गा, चलथे तिसने वाला कि त मैं उसन नइ बनाओं गे हूँ। हाँ, हमू मन झांकी बनाबो त हमर झांकी कुछ हट के रहय कथे सिया राम। कइसे? काबर दाई, एक जगह साक्षात देखे हों मैं, हाँ, अइसने मेकअप रूम दे रहय, ओ मंदिर हे तिसने में, अउ एकर गायक ह गाना गावत हे, ओती बघवा मन संभर गे, दुर्गा माता ल बइठारे हे, अउ गायक चालू नइ कर रहय, वो दंदरत हे अंदर अंदर कथे सिया राम। हाँ, सुमरनी ल का गाथे पहिली में, का गाथे वो? जानत हो नहीं झांकी वाला मन? एले हो गे ना, अइसने तो मत करके बताओ ना वो, का गाना गाथे शुरू में, का गाथे नोनी हो? आओ देवी दुर्गा हमरो दुआरिया, ये ए डंडा वो सरन पइया लागहूँ माया मोर, डंडा वो सरन, वहाँ ते आवत हे। मत देखो नहीं आते। आवो देवी, अइसे कि चालू करिस। जब दुर्गा मैया चढ़ के बघवा म आत रहय, अइसे आत रहय, गेट करे दाई, तीन ठन कुकुर सुते रहय, दौड़ के धरिस कथे सिया राम। हाँ, तीन तीन ठन कुकुर कुदई बघवा मन ला धर लिस कथे सिया राम। बघवा म रहय, दुर्गा मैया ल पटक दिस, दुर्गा मैया जब के आग भागिस, पूछ मत, परदा म जाके झूलत रहय कथे सिया राम। ते दिन ले कथों यहाँ का झांकी वइसन वाला झांकी नइ रखन कथे सिया राम। हमर झांकी रहय परदा सिस्टम वाला रहय दादा, मन वइसन झांकी ल टार गे हों सिया राम। त मैं कथों हमर झांकी कइसने बनाबो? लीला मंडली चले पहिली जानत हो दाई, अभी भी लीला चलत होही, एकर अइसे परदा लगा देथे, एकर बाद दृश्य ल करथे कथे सिया राम। त कोन से वाली झांकी दिखाया जाए? त मैं केहों पहिली मंदोदरी वाला चलात रहेंव कथा, मंदोदरी वाला पहिली कथा ला, त उही कथा के अनुसार से रावण के मरही, त मंदोदरी हे तो नहीं कथे सिया राम। त अतकी झन में कोन ला बनाबो जी, अइसे कि संगवारी मन, अतकी झन में कोन कोन ला बना? त मैं केहेंव नचइया मन का करही, भाते खाए बर आहे कथे सिया राम। हाँ, ये मन का भंडारा में हाथ दबाए बर आहे, इही मन करही केहेंव सिया राम। तब एमे मंदोदरी के पार्ट कोन ला कराया जाए, अइसे केहेंव, त अइसे देखेंव सबो झन ला कोन बने सुंदर दिखथे। एदे बाबू ल कथों ते बनबे रे, त ये लमगोड़ी हो जाहूँ कहिस सिया राम। काबर मैं बड़े जन हो जाहूँ अउ करहा दिख जाहूँ कथे सिया राम। त मैं कथों सुटेबल में कोन हे, ए बाबू ल केहेंव, ये बीच वाला ले ला, ए दे। त ये कथे, ते बनबे रे, नहीं यार, मोर दाढ़ी में अच्छा हे कथे सिया राम। त मैं केहेंव, यहू फैल खा गे, काबर आजकल के फैशन हो गे, बोकरा दाढ़ी रखना जरूरी रथे सिया राम। नहीं बनाओं मैं, माईलोगन के पार्ट नइ करों कि, त मैं केहेंव, माईलोगन के जादा पार्ट नइ हे रे, एकेच कन के पार्ट हे, एक कन तोर बेरा आही ना बाबू, ये त अइसे एक कन मुड़ी ल ढांक लेबे, अउ परदा आही ततका बेर एक कन के पार्ट हे। मैं का करिके का कर डारंव जोड़ी। अतकीच कहना हे ना, अंदर के बात मेछा डाढ़ी कथे सिया राम। त लइका तैयार हो गे, कथे बन जही। त मैं रहंव ते सब झन ला चेता दे हंव। अब रावण कोन ला बनाया जाए? त छाती वाली मन बताओ, कदे दिखत बने रोंठ असन कथे सिया राम। कदे ल बनाए जाए दाई? हाँ, वो तो चिन डरही कथे सिया राम। हाँ, मैं कथों सबो झन ले बने दबाक दिखथस रे, तुही ल रावण बनाया जाए कथे सिया राम। काबर, हाँ, भंडारा म उसने दू पतरी छरथे घलो, हाँ, कमी नइ रहय खवई में। अब महूं नी जानतेंव दाई, वो दिन चारा म गे रहेंव, सबो झन ला कहात पइसा कम हे रे, एक एक प्लेट खाहू, त वो दू प्लेट धंसा दिस कथे सियाराम। हाँ, खाए बर घलो कमी नी करे, रावण के पाठ ओला देंव कथे सियाराम। अब सब झन ला रेडी करवा देंव, चलो अपन अपन रोल करना हे कथे सियाराम। जइसे दाई में रहो झुमका वाला ल कहेंव, वो बइठे तेला देख, जइसे चौपाई दोहा खतम होइस, बाजा बंद होइस, मने पर्दा ला खींचना हे कथे सियाराम। जब मैं जय बोला के चालू करहूं, सब झन जय बोलहू, तब मैं झांकी देखाहूं। अउ नी बोलही ना, तेकर बर नी देखानों, ओकर आँखी ल मुंद दुहूं कथे सियाराम। बोल राजा रामचंद्र की। क्या बात है। ए हाँ, मंदोदरी सम अतकी च हे रहेंव दाई। पर्दा ल हुरहा खोल दिस, बाजा पेटी बंद हो गे। मंदोदरी रहय उनिस न पुनिस, टेबल में बइठ के फकर फकर बीड़ी पियत मेछा जामे कथे सियाराम। मैं कहेंव, "बंद कर, बंद कर रे, यहाँ का तुम्हर तमाशा, इसने झांकी देखाहू।" ते दिन ले कथों टार ददा आँखी झांकी ला, सादा मंडली बने रहय। तुंहर अइसन चक्कर ला टार के 1996 से चलत हे मोर मंडली दाई। 1996 से आज तक मैं एक झन टूरा ला टूरी नी बना हूं। ईमान से कहत हूं, जब से चलत हे, अइसने चलत हे कहे सियाराम। आप सबो के कृपा ले दाई, सुंदर ये पार्टी हे, तौन आज के साल हो गे निरंतर हे कथे सियाराम। अउ संगी रे, संगी रे, संगी रे, संगी रे, गा ले तैं हा सिया रामा, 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 रामा। संगी रे, संगी रे, संगी रे, संगी रे, गा ले तैं हा सिया रामा, रामा। ए, संगी रे, संगी रे, संगी रे, संगी रे, गा ले तैं हा सिया रामा, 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 रामा। संगी रे, संगी रे, संगी रे, संगी रे, गा ले तैं हा सिया रामा, रामा, रामा। ए, जब ले मिले हावय तोला ये नर्तन, माया में काबर भुलाए रे तैं मन। जब ले मिले हावय तोला ये नर्तन, माया में काबर भुलाए रे तैं मन, भुलाए रे तैं मन। ए छैल छबीला रे संगी रंग रंगीला राम, आना राम गुन गाले, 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 गाले। छैल छबीला रे संगी रंग रंगीला राम, आना राम गुन गाले, गाले। ए ला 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 राम। ला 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 ला। ये डड़ैया झुपती आबे वो, रीलो नाचती आबे राम। ए डड़ैया झुपती आबे वो, रीलो नाचती आ। जय हो। ला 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 राम। ला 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 ला। ए सिया राम भजो ना रामा, सिया रामा भजो ना राम, सिया राम भजो ना रामा, सिया। ए सिया राम भजो ना रामा, सिया रामा भजो ना राम, सिया राम भजो ना रामा, सिया रामा भजो ना राम, सिया रामा हो, सिया राम भजो, सिया रामा हो, सिया रामे हो राम। सिया रामा हो, सिया राम भजो, सिया रामा हो, सिया रामे हो राम। सिया रामा हो, सिया राम भजो, सिया रामा हो। ए, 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 सिया रामा हो, सिया राम भजो, सिया रामा हो, सिया राम। आज अयोध्या में घोषणा होगे दाई, राम राज्य के सिया राम। अयोध्या वासी मन रहय ते सब आनंदित होगे, खुशी होगे कथे सिया राम। आज कहाथे अयोध्या में राजा राम बनने वाला है। जगह जगह तोरण पताका लगत हे सिया राम। जगह जगह बधाई बाजा बाजत रहय, लेकिन अयोध्या में सब खुश रहय, एक झन दुखी होवत हे कहि सियाराम। एक व्यक्ति दुखी रहय दाई, वो कोन हे? अउ दूसर नो हे, वो स्वयं राम हे सियाराम। स्वयं राम दुखी हो गे। विचार करके देखव दाई, जेन ल राजा बनाए बर जात हे, उही राम दुखी हो गे। कारण का हे? राम कोन हे दाई? तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। एक पिता की सब संतान, कोई नहीं पराया है। राम आज ये संसार में जन्म लेके आहे दाई, केवल हमर लिए सियाराम। काबर? विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। ओ राम जगत के दाई, जेन भगवान हे वो राम जगत के केवल और केवल दुख ल निवारण करे बर, सतमार्ग में जाए बर। आज राम हे पाप के नाश करे बर जन्म लेके आहे। जेन कार्य बर आहे सियाराम, आज वो कार्य पूरा नइ होत हे कथे सियाराम। राम विचार करथे दाई, एला कइसे किया जाए? तब ब्रह्मा कर चल दिस। ब्रह्मा ला जाके कथे, भइया अयोध्या में जा अउ एक काम कर, राम के राज्य अभिषेक होने वाला हे अउ राम बनवास में बदल दे कहि सियाराम। ब्रह्मा रहय दाई माता शारदा कर चल दिस सियाराम। काबर? वो जगत पिता के आदेश हे। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहा है। जो पेड़ पहले लगाया हमने, जो पेड़ पहले लगाया हमने, उसी का फल तो अब पा रहे हैं। रचा है सृष्टि को जिस प्रभु ने, वही ये सृष्टि चला रहा है। आज वो ब्रह्मा से आदेश मांगथे दाई। ब्रह्मा रहय माता सरस्वती कर जाके कथे, जा अयोध्या में जाके काकरो मति ला बिगाड़ दे। माता शारदा कथे, माँ आज दुनिया के मन बुद्धि दे कथे, लेकिन तैं कहत हस ब्रह्मा जी ला कहिस काकरो बुद्धि ला बिगाड़ दे। तब का करिस दाई? ब्रह्मा रहय ते ओकर चरण में कथे, दाई शारदा दाई वो, तोरे चरण मा पड़े हौं राम। दाई दुर्गा दाई वो, तोरे चरण मा पड़े हौं राम। दाई दुर्गा दाई तोर शरण मा पड़े हौं राम। दाई शारदा दाई तोर शरण मा पड़े हौं राम। दाई दुर्गा दाई तोर शरण मा पड़े हौं राम। दाई शीतला दाई तोर शरण मा पड़े हौं राम। दाई दुर्गा दाई तोर शरण मा पड़े हौं राम। दाई शीतला दाई तोर शरण मा पड़े हौं राम। माया म जिनगी ला, माया म जिनगी ला खुवार करे हौं मैया। दाई दुर्गा दाई तोर शरण मा पड़े हौं राम। दाई शीतला दाई तोर शरण मा पड़े हौं राम। दाई दुर्गा दाई तोर शरण मा पड़े हौं राम। दाई शीतला दाई तोर शरण मा पड़े हौं राम। ओ आ। राम भज राम, राम भज राम, राम भज राम सिया राम। राम भज राम, राम भज राम, राम भज राम सिया राम। ए, झुम झुम के गा ले दीदी, झुम झुम के गा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। झुम झुम के गा ले दीदी, झुम झुम के। हाँ, हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। हरि भजन म तैं, हाँ, हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। हरि भजन म तैं। ये झुम झुम के गा ले दीदी, झुम झुम के गा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। झुम झुम के गा ले दीदी, झुम झुम के गा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। झुम झुम के गा ले दीदी, झुम झुम के गा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। झुम झुम के गा ले दीदी, झुम झुम के गा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं। जगदम्बा जगतारिणी माता तोला मनावँव राम। हे जग जननी शीतला मैया, महिमा जस तोर गावँव राम। सन्ना हो नन्ना, नन्ना मोरे ललना, सन्ना हो नन्ना, नन्ना हो, ए सन्ना हो नन्ना, नन्ना हो ललना, सन्ना हो नन्ना। रामा हो रामा भजो न सिया राम राम, रामा हो रामा भजो न, ये रामा हो रामा भजो न सिया राम राम, रामा हो रामा भजो न सिया राम, ए रामा हो रामा भजो न सिया राम राम, रामा हो रामा। सादा झंडा लहराबो लहरी लहर, सादा झंडा लहराबो लहरी लहर। अरे आगे दिसंबर गुरु के जयंती, झूम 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 के गावो गा पंथी, झूम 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 के नाचो गा पंथी, झूम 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 के गावो गा पंथी, झूम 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 के नाचो। ए सादा झंडा लहराबो लहरी लहर, सादा झंडा लहराबो लहरी लहर। अरे आगे दिसंबर गुरु के जयंती, झूम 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 के गाबो गा पंथी, झूम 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 के नाचो। जय झूम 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 के नाचो गा पंथी, झूम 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 के गावो गा। आज मैया माता सरस्वती पहुंच गे दाई, आके देखथे काकर मति ला बिगाड़व कथे सियाराम। माता सरस्वती के घलो बस नी चले दाई। काबर अयोध्या वो नगरी हे, पवित्र नगरी दाई, जिहां भगवान राम के जन्म ले हे। हाँ, अउ राम के महतारी कहाँ के वो? छाती वाली दाई हो, राम के ओकर माँ कहाँ के हरे सियाराम? एले, राम के माँ कहाँ के वो? हमर छत्तीसगढ़ के कथे सियाराम। हाँ, हमरे छत्तीसगढ़ के दाई राम के महतारी ह। कोन गांव के? ए चंदखुरी, रायपुर करा चंदखुरी के हरे दाई, कौशल्या मंदिर हे, जाके देखहू सियाराम। त हमन दावे से कहि सकथन अइसे छाती ल पीट के, गांव छाती ल नी कहंव गा, अपन छाती ल कथे सियाराम। अपन छाती ला पीट के कहि सकथन दाई, राम ला भगवान ला जे जन्म दे, वो हमर बेटी ए कथे सियाराम। हाँ, छत्तीसगढ़ के महत्व कम नइ हे दाई। जेन छत्तीसगढ़ के बेटी राम ला जन्म दे हे, आज वो अयोध्या में माता सरस्वती के घलो ताकत नइ हे। काकरो बुद्धि ला खराब कर सके। आज माता सरस्वती देखिस, अगर यहाँ के भूमि में नहीं है तो ये भारत के भूमि ले बाहिर कोन आहे कथे सियाराम। भारत ले बाहिर कहाँ ले आय रहय दाई? एक व्यक्ति आय रहय, वो कोन हे? वास्तविक में इंग्लैंड से आय रहय, इंग्लैंड से अयोध्या में, इंग्लैंड से अयोध्या में आय रहय दाई। अउ इंग्लैंड काला कथे दाई? इंग्लैंड काला कथे वो? इंग्लैंड देश हे सियाराम, जेन इंग्लैंड के अंग्रेज मन दाई, अंग्रेज मन। आज 2 अक्टूबर हे, गांधी जयंती, जानत हो? अरे ना नोनी, त काबर मनाथे एला? एले हो गे ना। इही इंग्लैंड ले आ रिहिस अंग्रेज मन सियाराम। इंग्लैंड से अंग्रेज आके हमर देश में हमला कर दिस, मने हमर देश ला अपनाना चाहत रिहिस, बांटना चाहत रिहिस। वो इंग्लैंड के दाई बुद्धि ला देख, जेन मंथरा हे तौन, आज उही अयोध्या में आहे कथे सियाराम। इंग्लैंड के आ रहय दाई, नाम मंथरा मंदमती, अउ चेरी कैकई केरी, अपजस पिटारी ताहि कर, जासु गिरा मति फेरी कहे सियाराम। आज वो इंग्लैंड से भारत में आ रहय, काबर आ रहय दाई? कसम खा के आहे, जान लेव सियाराम। मंथरा आय कोन? पूर्व जन्म में मंथरा एक गंधर्वी कन्या रहिस सियाराम। एक दिन के बात हे दाई, वो गंधर्वी कन्या रहय, आज मृग के रूप बना के जंगल में विचरण करत रहय। काबर? गंधर्वी कन्या स्वयं अपन इच्छा से रूप बदल लेथे दाई। परिवार समेत जंगल में गे रहय अउ मृगा के रूप बनाय रहय, मृगा के झुंड में सबो झन रहय। उही दिन दाई कैकई के पिता के नाम हे राजा अश्व कहे सियाराम। राजा अश्व रथे ते शिकार करे बर गे रहय सियाराम। राजा अश्व देखिस मृग के झुंड ला, निकालिस बाण अउ तीर चला दिस कथे सियाराम। जइसे राजा अश्व रहय ते बाण चलइस, मृग के झुंड में जाथे दाई, एक मादा मृग ला पड़ गे। मृग रहय ते प्राण ला त्याग देथे सियाराम। ओकर पत्नी मृगनी रहय ते देखत हे भगवान, आज मोर पति ला, स्वामी ला भगवान, ये राजा हे तोन बान में मार दे हे भगवान, आज मैं पति के बिना अबिरथा हो गे हूं कहे सियाराम। आज बेटी रहय ते चिल्ला के कथे स्वामी, आज मैं तोर बिना जीवित कइसे रहूं स्वामी? आज मोला कोन काम परही? कोन ला चिल्ला के बलहूं स्वामी? जेन रिश्ता ला सात जनम के बंधन कथे सियाराम, सात भांवर ला आज एक पल में तोड़ के जात हस कहे सियाराम। चिल्ला के रोथे कथे स्वामी, तैं मोला बचा ले, आज मोला डूबे से बचा ले कथे सियाराम। वास्तविक में मृत शरीर पड़े रहय दाई, जाके बेटी रहय ते विलाप करथे। वो बेटी के दर्द हे। वास्तविक में जेन दाई के मांग के सिंदूर नइये, जेन दाई के हाथ के चूड़ी नइये, वो दाई ला पूछ के देखव सियाराम, ये संसार में जीना कितना मुश्किल हो जथे दाई। पति के हमेशा सम्मान करना चाहिए। आज एक पति ला मृत देखिस, मृगनी पत्नी रहय ते चिल्ला के कथे, भगवान, सात भंवर सात जनम के बंधन राम, बीच मझधार स्वामी छोड़े हो राम। भजो सिया राम, ए स्वामी राम, आजा स्वामी, भजो सिया राम, भजो सिया। एक पत्नी चिल्ला चिल्ला के रोथे, भगवान, आज मैं तोर बिना कइसे जीवित रहंव स्वामी? कोन ला बतावंव स्वामी? तोला चिल्ला, अरे जी बिना देह नदी बिना वारी राम, तैसे ही नाथ पुरुष बिना नारी। भजन। पति के लाश ला धर के चार हाथ में लेगत रहय सियारा। पत्नी चिल्ला के कथे, स्वामी ला मत लेगो, मत जा स्वामी, मत लेगो मोर पति ला। आज दाई चिल्ला के रो के कथे, स्वामी, आज स्वामी, अरे एक ही धर्म एक व्रत नेमा राम, काया वचन मन पति पद प्रेमा। भज सिया। एक पत्नी के कर्तव्य होथे सियारा। आज वो पत्नी रो के कथे, स्वामी, उठ जा स्वामी, उठ जा मालिक, उठ जा मालिक। चिल्ला चिल्ला के रोथे दाई, चिल्ला चिल्ला के रोथे सियाराम, चिल्ला चिल्ला के रोथे सियाराम। आज वास्तविक में दाई मांग के कीमत उही दिन समझ आथे सियाराम। हाथ के चूड़ी उही दिन समझ आथे दाई, जेन दिन अधर समय में कोनो दाई के चूड़ी गमा जथे सियाराम। आज बेटी चिल्ला के रोवत रहय, मंथरा दौड़ के आथे, देखिस, कोन आज मोर बेटी के आज पति ला मारे हे, मने मोर दमांद ला सियाराम। राजा अश्व ला देखिस अउ राजा अश्व ला चिल्ला के कथे, ए राजा, आज तैं मोर दमांद ला मार दे सियाराम। मोरो प्रतिज्ञा हे, उही दिन प्रतिज्ञा करके आ रिहिस कसम खा के, जब तक मैं तोरो बेटी कैकई ला विधवा ना कर देंव सियाराम, तब तक मैं अयोध्या ले वापस नइ आंव कथे सियाराम। ये कसम खा के दाई जेन मंथरा ला माता सरस्वती चुनथे, उही मंथरा आय। आज मंथरा कहाँ चल दिस दाई? मंथरा रहय कैकई कर जाथे, कैकई भवन में सुंदर झुलना में झुलत रहय। राम के ख्वाब में रहे रहय दाई, राम कब राजा बने, कैकई कहाथे, अउ झुलना में झुलत रहय, मंथरा गीस अउ जाके कथे, ए कैकई, कुछ जानत हस, झुलना में झुलत रह, हाँ, तोला कोई मतलब नइ हे, मच मच के झुलत रह। अरे झुलना मा वो दाई झुलना मा, ओ मच मच के वो झूले झुलना राम, ये झुलना मा वो दाई। ए झुलना मा वो दाई झुलना मा, मच मच के वो झूले झुलना राम, झुलना। ढेलवा गड़ाए डोरे, ढेलवा गड़ाए डोरे लमाए राम, भैया लंगुरवा झुलावत हे राम, झुलना मा वो दाई। मच मच के वो झूले झुलना राम, ए झुलना मा वो दाई झुलना मा, मच मच के वो झूले झुलना राम। आना दाई आना वो, खीर पूरी खाना वो, झुपत झुपत है आना, झुपत झुपत है आना राम। आना दाई आना वो, खीर पूरी खाना वो, झुपत झुपत है आना, झुपत झुपत है आना राम। ये पताल चटनी, पताल चटनी, बोरे भात मा खवाहूँ तोला वो, पताल चटनी, पताल चटनी, पताल चटनी, बोरे बासी संग मा खवाहूँ तोला वो, पताल चटनी। अरे ढेलवा गड़ाए डोरे लमाए राम, ढेलवा गड़ाए डोरे लमाए राम, भैया लंगुरवा झुलावत हे राम, ये झुलना मा वो दाई। झूले झुलना राम, ये झुलना मा वो दाई झुलना मा, मच मच के वो झूले झुलना राम, झुलना मा वो दाई झुलना मा, मच मच के वो झूले झुलना राम, झुलना मा वो दाई झुलना मा, मच मच के वो झूले झूले। बस्तर में दंतेश्वरी, महामाया महामाई वो, डोंगरगढ़ मा बइठे मैया, बगला मुख बमलाई राम, बगला मुख बमलाई राम। अरे लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तलक जब खुले राम। ये लक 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 करत दाई, तोर दोनों नैना। अरे लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तलक जब खुले राम। लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तलक जब खुले राम। गजब खुले दाई, गजब खुले वो, गजब खुले में गजब। ए लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तलक जब खुले राम। ए लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तलक जब खुले राम। ए लक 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 करत दाई, तोर दोनों नैना वो तलक जब। आज मैया माता मंथरा पहुंच गे सिया राम। हाँ, अउ मंथरा जाके जब किहिस, त कैकेयी रहय ते कोन ए जानथो दाई? वास्तविक में कैकेयी वो माँ हे, जेन कैकेयी हे तौन आज पूजनीय हे कि निंदनीय हे दाई? बताओ, दुनिया में कैकेयी ला का समझथन सिया राम? पूजा करे के लइक समझथन के निंदा करे के लइक कथे सिया राम? बताओ ना वो छाती वाली दाई हो, एकदम सुकुरदुम हो बइठे रथो ना त अच्छा नहीं लागे। हाँ, थोड़ा गोठियाना चाहिए। अब भाई, आई कांटेक्ट रहे नहीं एक दूसर में, तब बढ़िया लागथे, हैं? कम से कम सुनथे, अइसे लगथे। बस गवैया गाथे, तुमन ला का हे, थोथना चपके असन मत करत रहो, सीधा रहो कथे सिया राम। हाँ, कोन ए कैकेयी? कैकेयी निंदनीय नो हे दाई, आज के डेट में निंदनीय समझथन। कैकेयी ल हर कोई गारी देथे, देथे नहीं वो? हर कोई गारी देथे। कैकेयी ल का कथे? पापनी हे, अभागिन हे। आज जेन कैकेयी राम ला बनवास दे दिस, हर कोई गारी देथे दाई। यहाँ तक प्रमाण देव, कैकेयी के नाम ला घलो नी चाहे। नहीं त बता देव, अतका बड़ छाती बस्ती में एकाध झन कैकेयी नाव हे? हवे वो? हैं? काकर नाव हे? तुंहर मौसी के नाव हे कथे सिया राम। काकर नाव हे वो? हैं? इमन हाव काहत त बने केहेंव नहीं। काकर नाव हे? अतका बड़ बता दे, छाती बस्ती में एकाध झन कैकेयी मिल जाही? कौशल्या कई झन होही, कौशल्या कई झन, सुमित्रा घलोक होही, लेकिन कैकेयी काबर नी रहय? काबर नी रहय? हर कोई गारी देथे, कोई ओकर नाम ल रखना पसंद नी करे कथे सिया राम। लेकिन देखो दाई, कैकेयी निंदनीय नो हे, वंदनीय हे दाई। भगवान राम सबसे ज्यादा कोई प्रेम करिस त वो कैकेयी ला। राम हे तौन दाई कैकेयी के बिना नहीं रहि सके, अउ कैकेयी राम के बिना नहीं रहि सके। अउ आज कैकेयी अगर नहीं होता तो ना तो दिवाली होती, ना तो दसेला होता सिया राम। कैकेयी हे तब देवारी के दिन दिया जरथे दाई, अउ हमन हा बतासा ल चांट चांट के खाथन कथे सिया राम। हाँ, अउ देवारी के दिन दाई कोचई अउ कुम्हड़ा अड़बड़ मिठाथे, खाथो नहीं? ये सब नहीं मिलतिस, हाँ, कैकेयी नहीं रहतिस त। काबर? वास्तविक में प्रमाण देव, एक दिन के बात ए, राम रहय ते दाई कैकेयी ल नी देखिस। इतना प्रेम। राम रहय ते फोकटे फोकट रोवत हे, नानचन लइका रहय राम, छोटे से। फोकटे फोकट कौशल्या के भवन में रो दिस। काबर कैकेयी सुनही मने आही। रोवत रहय दाई, कैकेयी रहय ते अपन भवन ले सुनिस, दौड़ के आइस। मत रो बेटा, मत रो रे, मत रो मोर लाला। नइ रोते, नइ रोते बेटा, नइ रोते, नइ रोते गा, नइ रोबे, नइ रोबे लाला, नइ रोबे, नइ रोबे राम। माता कैकेयी के बेटा गोदी मा सोजत राम। नइ रोते, नइ रोते बेटा, नइ रोबे, नइ रोबे राम। तभो ले चुप नइ होय वो। चुप कराय कैकेयी, तभो ले चुप नइ होय। तब कथे कैकेयी ह, का होगे बेटा, काबर चुप नइ होस? तब राम किहिस दाई, नानचन लइका रहय राम, छोटे से लइका राम कथे, दाई, एक शर्त में चुप होहूं सिया राम। आज कैकेयी कथे, का बात हे बेटा, ते बोल, बोल रे, जे कबे ते मान लूं। तब राम कथे, दाई कसम खा ले, मोर से अगर प्रेम करत होबे सिया राम, मोर से अगर प्रेम होही दाई, त एक कसम खा ले, वास्तविक में जेन दिन मोला बनवास होही, तेन दिन तिही दे देबे सिया राम, मोला बनवास दे देबे। माता कैकेयी राय ते कथे, भगवान, आज का मांग दे राम, तोर बिना मैं जीवित नइ रहि सकों राम, ते मोला प्राण से भी ज्यादा मांग दे बेटा, लेकिन ते कहि दे, तोर वचन के पालन करे बर भले मैं कलंकित हो जाओं सिया राम। वास्तविक में दाई, वो दिन कैकेयी हे तउन वचन ला निभाहे सिया राम। वो पूजनीय कैकेयी हे दाई, बोल कैकेयी मैया की जय। वास्तविकता वो पूजनीय। अउ राम घलो कतना प्रेम करे, प्रमाण देव। राम जब 14 बरस बनवास ले वापस आइस दाई, त राम रहय ते देख, काबर अपन माता कौशल्या कर नी गिस जे जन्म दे हे कोख से सिया राम। राम घलो 14 वर्ष बनवास ले जब आइस, त सबले पहिली कैकेयी के भवन में गिस दउड़ के। जाके देखिस कैकेयी के भवन ला दाई, ढेला अउ पथरा के ढेर लगे रहय सिया राम। कैकेयी भीतरी में बंद रहय दाई, ढेला पथरा में मारे रहय, 14 साल ले कैकेयी बंद रहय सिया राम। जाके राम देखिस, कोनो ला पूछिस, भैया, ए ढेला पथरा कैकेयी के भवन में काबर परे हे? त कोनो व्यक्ति बताथे, भैया, जे दिन ले राम बनवास गे हे, ए गली में जे कोई आथे सिया राम, अउ ए गली ले जे कोई जाथे, उठाथे पथरा अउ कैकेयी ला फेंक के मारथे, कथे सिया राम। अतका ला सुनिस राम के छाती फाट गे दाई। राम कथे, माँ, मैं तोला वचन दे पारेंव दाई, आज वो वचन ला मैं खूबी से निभाएंव दाई, अपन आप ला पूरा समर्पण कर दे सिया राम। वो हरे माँ जे अपन आप ला बलिदान कर देथे दाई बेटा के सेती सिया राम। वो हरे माँ अंत समय तक लड़त लड़त दाई अथक प्रयास से दाई ला रोग हो जथे सिया राम। तभो दाई बेटा के मया ला नइ छोड़े। अउ उही बेटा कोनो कहि दिस कि मोर का करे, दाई के सीना फाट जथे सिया राम। वो दिन ला याद कर बेटा, जे दिन तोला दाई सीना के खून ला दूध बना के पियइस सिया राम। आज के बेटा मन समझे के प्रयास करन सिया राम। वो दाई के कर्जा ला अगर छूटना चाहबे, जीवन भर अपन मांस ला चमड़ी बना के दाई पनही बना के ते पहिना दे, तभो नइ छुटाने वाला हे माँ बाप के दर्द। राम कथे, माँ, तोर जइसे बलिदान। कितना सताती है, अरे पास बुलाती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, माँ आती है, माँ, ओ माँ, माँ, ओ माँ, माँ, ओ माँ, माँ, ओ माँ। वो हरे माँ सिया राम। कोनो किहिस, कोनो ला तैं झोलिया बनाए, कोनो ला तैं झोलिया बनाए, कोनो ला धनवान, तुही ला मैं जानेंव मैया, मोर पथरा के भगवान, तुही ला मैं समझेंव दाई, मोर पथरा के भगवान। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे तब कोनो दाई वोला कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। सिरजन करथे, पालन करथे, हरथे गा संताप ला। अरे सुख मा दुख मा कभू कभू झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला, झन भूलव माँ बाप ला। पछताबे दाई ददा ला तैं झन भुलाबे राम, पछताबे दाई ददा ला तैं झन भुलाबे राम, पछताबे दाई ददा ला तैं झन भुलाबे राम, पछताबे। ए, जियत भर हंसावत रहिबे, कभू झन रोआबे। जियत भर हंसावत रहिबे, कभू झन रोआबे, पछताबे। ना जाने लोग क्यों, ना जाने लोग क्यों चांद तारों पर गर्व महसूस करते हैं। ना जाने लोग क्यों चांद तारों पर गर्व महसूस करते हैं। बड़ी शर्म की बात है, माता पिता को प्रणाम करने में शर्म महसूस करते हैं, सियाराम। अरे अभागा, वो दिन ला सुरता करके देख, जेन दिन बेटा ते नानचन रहे, खाए ल नी सीखे रहे, पिचकोल पिचकोल के वो दाई तोला सीथा ला खवाए हे, सियाराम। वो दिन ला सुरता कर, जे दिन आधा आधा रात ले दाई सुते नइये, जेन बिस्टा अउ दाई, जेन गंदगी रिहिस सियाराम, ओमे दाई सो जाए, तोला सुक्खा में सुताए रिहिस भैया। आज वो दाई ल कथस ते मोर का करे? वास्तविकता विचार करके देखो सज्जनों, माता पिता वो चैतन्य देवता हे, जेला दाई छोड़ के अगर कतको भी तीरथ बरत कर, पुण्य मिलने वाला नइ हे। वास्तविक में माँ बाप के छोड़ ये आज संसार में चैतन्य देवता हे त तीने झन हे, दाई ददा, संत और एक हे दाई गुरु कथे सियाराम। एला अगर दाई छोड़ के ते दुनिया भर जा, काबर कर्म के युग हे। हाँ, काय कलयुग हा कर्म के, जो बोएगा वही पाएगा, सुख दुख अपना सत्कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। वास्तविक में दाई, जो बोबे तिही ला पाबे सियाराम। आज विचार करके देखो दाई, जेन महतारी के सेवा नी करे, जेन महतारी ला पदोथे सियाराम, ओ बहू मन याद रखना, एक दिन तहू ला सास बनना परही। हाँ, आज बहू हस, काली सास बनना परही, सत्य हे। कोन कोन नी बनो, ले त हाथ उठाओ, कथे सियाराम। सबला बनना परही नी दाई। आज बहू हस, काली सास होना परही, आज बेटा हस, काली बाप बनना परही सियाराम। याद रखना, जब तेरे बहू अउ बेटा आही, बहू अउ बेटा जे दिन आही, जब तोला घिल्ला के मारही ना, वो दिन तोर दाई के सुरता आही। जो बोएगा वही पाएगा, वो दिन सुरता आही दाई। एकर सेती कथों, अरे अमली लगाबे त लाटा खाबे, अउ बबूर लगाबे त कांटा पाबे। एकरे सेती कथों, पछताबे दाई ददा ला तैं झन भुलाबे राम, पछताबे दाई ददा ला तैं झन भुलाबे, पछताबे दाई ददा ला तैं झन भुलाबे राम। जियत भर हंसावत रहिबे, कभू झन रोआबे, जियत भर हंसावत रहिबे, कभू झन रोआबे, दाई ददा ला तैं झन भुलाबे राम, पछताबे दाई ददा ला तैं झन भुलाबे राम, पछताबे दाई ददा ला तैं झन भुलाबे राम, पछताबे। चलो दाई, हमरो छुट्टी के बेरा होगे, काबर हमरो कार्यक्रम हा रक्षाबंधन से चालू हे दाई। 14 अगस्त के मोर कार्यक्रम रहिस, यूट्यूब में देख लो, दिल्ली में। अगर मैं झूठ बोलत हूँ तो 14 अगस्त से चालू हे, रेगुलर चलत हे सियाराम। यूट्यूब में आप देख लो, ओमे का कथे जी, कथे सियाराम। कइसे ओकर जगदेव स्टूडियो बोलहू, आ जाही यूट्यूब में, जगदेव स्टूडियो। जे 14 तारीख के, जेन दिन 15 अगस्त मनाए, तेकर पहले दिन के चलत हे, कहे सियाराम। जेन रेगुलर आज तीन मंच आजो दे हन दाई, अब कल से एक एक मंच रही, नवरात्रि के बाद ते दीपावली तक घलोक चल सकथे, कथे सियाराम। आवव, आप सबो के बीच में हमू मन चिल्ला चिल्ला के अब्बड़ चिल्लान, कतना कन पैसा दे होते बोलही त समझ आ जाही, कथे सियाराम। हाँ, गांव तीर के लइका हरन, आन साल फेर नी आन हमन, तुमन पैसा नी दुहू त, कथे सियाराम। त चलो, एक भजन के साथ सादर विदा लेबो, कथे सियाराम। आवव दाई, जो भी गलती होइस हे, त्रुटि होइस हे, सादर अपन लइका समझ के क्षमा कर दहू। आवव, आप सबो से एक भजन के साथ सादर विदा हे, कथे सियाराम। तोर गुरतुर बोली मा राम, मोरे मन ला मोहि डारे राम। तोरे हाँसी ठिठोली हा राम, मोरे हिरदय बान मारे राम। तोरे निक निक बोली मा राम, दाई मोला नीक लागे राम। तोरे हाँसी ठिठोली मा राम, दाई मोला नीक लागे राम। राम सिया रामा, रामा भजो सिया रामा। ए राम सिया रामा, राम सिया रामा, रामा भजो सिया राम। ए राम भजो राम, राम भजो राम, राम भजो राम राम। राम भजो राम, राम भजो राम, राम भजो राम राम। ए राम भजो राम, राम भजो राम, राम भजो राम राम। राम भजो राम, राम भजो राम, राम भजो राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। ए आज आजा हो सिया रामा, आजा हो सिया रामा, आजा हो सिया रामा, आजा हो सिया रामा। राम मोहा गे, तोर मीठ मीठ बोली मा राम, दाई मोला नीक लागे, तोर हंसी ठिठोली मा राम, दाई सबरी हा मोहा गे, तोर मीठ मीठ बोली मा राम, दाई मोला नीक लागे। आजा हो सिया रामा, आजा हो, आजा हो सिया रामा, आजा हो सिया रामा। रामे हो रामा, राम सिया रामा, रामा भज सिया रामा। ए राम सिया रामा, राम सिया रामा, रामा भज सिया रामा। ए राम भजो राम, राम भजो राम, राम भजो राम राम। राम भजो राम, राम भजो राम, राम भजो राम सिया राम। ए राम भजो राम, राम भजो राम, राम भजो राम राम। राम भजो राम, राम भजो राम, राम भजो राम सिया राम। सिया राम, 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 सिया। बोल सच्चिदानंद भगवान की जय।